जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के फिर से मोर एक नया व्लॉग में। मैं विद्या आप मन के जोहार करत हूँ, प्रणाम करत हूँ संगवारी हो। त कैसे हो आप मन सब? बने बने हो ना? आशा करत हूँ आप और आप मन के परिवार सब स्वस्थ और मस्त हो संगवारी हो। तो तीजा से लहुटे के दिन आगे संगवारी हो, देख सकत हो। और हमला बस नहीं मिली संगवारी, बहुत ज़्यादा भीड़ रहिस ना, तो हमन स्कॉर्पियो में बैठ गए हन और रायपुर पहुँचत रहेन, उतने टाइम में वीडियो बना हो। और बहुत ज़्यादा बारिश होत रहिस संगवारी हो, बहुत प्रॉब्लम होइस घर के आत ले। तो संगवारी हो, ए हरे सिमगा, देख सकत हो कितना बारिश होत रहिस हे, मतलब बहुत ज़्यादा डर लगत रहिस संगवारी हो, कहाँ कहाँ घर ले निकल गए कस लगत रहिस हे। रोड में बहुत ज़्यादा पानी भरे भरे, इतना अंधेरा अंधेरा, मैं तो वीडियो भी नहीं बना सकत रहेंव डर के मारे, इतना ज़्यादा बारिश होत रहिस हावे। देख सकत हो, ये हरे सिमगा, रायपुर से निकले ना, उतने टाइम के हरे, मैं तो ज़्यादा वीडियो भी नहीं बना हूँ। संगवारी हो, त मैं आ गे हूँ अपन घर और मैं आ हूँ तो मैं वीडियो नहीं बना पा हूँ संगवारी हो, काबर कि पानी गिरत रहिस हे और अच्छा भी नहीं लगत रहिस मोला आ हूँ तो। बड़ दिन में गे हूँ, जल्दी आ गे हूँ संगवारी हो। मोर हस्बैंड मन मोला जल्दी बुला लिस हे, मोला ठीक से रहन घलो नहीं दिस संगवारी हो, का करे, अतका अत्याचार करथे संगवारी हो मोर पति हो। तो संगवारी हो पहुँच गए हमन घर और हमर माँ भी पूजा करे गए हे और मोर पति बेचारा के तबीयत खराब हो गई है। देख सकते हो क्या बेचारा के, उहाँ रही तो कितना मोटू रही संगवारी, देखा तो अब यहाँ का है कितना सुकड़ा हो गई है दे। संगवारी हो मैं आवाज ह होई गई है। संगवारी हो, अब्बड़ ददरिया गाए ना रात के, ओकरे वजह से करवा दे बैठ के। फिर मोर पुष्पा वाली दाढ़ी है तो कट गया यार, एक देख बस राउडी वाला भी बच गए मोर, है ना? तो संगवारी मन जय जोहार। मोर आवाज ह थोड़ा मोटा मोटा लगत हे, अब मैं कुछ नहीं कहूँगा, मोर तबीयत ह थोड़ा वीक वीक हो गए है। हफ्ता हफ्ता हो गए। ठीक है, बाय बाय। तो संगवारी हो, अभी शाम मतलब रात हो चुके है, तो मैं सोचे वीडियो बना लेता हूँ करके, काबर कि हमर घर ना कुकरी साग चुरत हे। संगवारी, हमर बाबू सो गए हैं, देख सकते हो बेचारा। और हमर घर में कोई नहीं संगवारी, मतलब माँ पापा मन पूजा करे गए हैं और हमन दुए झन हन। ये देखो ट्रैक्टर। अरे ये बकवास करत। ये देखो ट्रैक्टर, सोनालिका ट्रैक्टर। ड्रन, ड्रन, ड्रर। उड़ जाही बाबू। संगवारी हो, तो आप मन ला मैं अपन तीजा के लुगरा ल दिखाहूँ, है नी? बट अभी नहीं दिखाहूँ, कल दिखाहूँ, काबर कि अभी रात हो चुके है और लाइट आथे फिर भी अच्छे से नहीं दिखे ना, ओकर वजह से। तो आप मन बताहू कि मोर साड़ी कैसे है पहले। मोर रिचार्ज गलत करवा दे, डाटा छिरा गे। संगवारी हो, तो हमन आए हन ना, बहुत ज़्यादा बारिश होत रहिस हे और ना, मतलब, आए हन तो इतना अंधेरा अंधेरा रहिस हे, ओकर वजह से आए था तो डर के मारे मैं हम, मतलब, वीडियो नहीं बना हूँ। इतना डर लगत रहिस, फोकट निकल के भले कस लागत रहिस हे। सिमगा, मतलब, रायपुर में जस्ट पहुँचे हन, पानी बहुत ज़्यादा चालू हो गइस हे और बस भी नहीं मिलत रहिस संगवारी हो। हमन स्कॉर्पियो में आए हन, नवा नवा स्कॉर्पियो जाथे नहीं, वही में चढ़ के आए हवन। तो संगवारी हो, घर में रहबे तो कुछ कुछ करासी नहीं आहे नहीं, मतलब मैं तो अपन मइके में रहूँ तो कुछ काम बुता नहीं करत रहूँ। अब काय करबे, ससुराल में तो करना ही पड़थे, है नहीं? मतलब मइके में जाबे ना तो एकदम अल्लर अल्लर लागथे, कुछ कुछ मत करो कस। और वैसे भी मइके में तो माँ पापा मन रथे, हमर चाची चाचा सब झन, तो हमर घर में ना माँ और चाची सब काम ला कर डरत रहिस हे और हमन कुछ काम नहीं करत रहिस। मैं तो कुछ काम ला नहीं करत रहे हूँ, यहाँ तक कि अपन लइका ल घलो नहीं संभालत रहूँ। मोर माँ पापा मन, चाचा चाची मन सब धर के घूमत रहे। बट बड़ मिस करत संगवारी हो मोर भाई ला, जेकर से मैं अब्बड़ लड़ाई हो, जानबूझ के मतलब मारो, ताकि ये चीज़ हमेशा याद रहे। प्यार से तो सबे झन रथे संगवारी हो, मतलब प्यार से ही रहत रहेन हमू मन ह, लेकिन लड़ाई झगड़ा तो ऐसे, मतलब मैं जानबूझ के मतलब मारत रहेंव, ताकि वो मन ह, मतलब दादू साथ हमर हमेशा ऐसे ही रहिसे। But I miss you so much. सच्ची में। बस करो। मोर छोटे से भाई प्रियांशु, जे दिन भर मोर करा चटके रहे। संगवारी हो, ओला ना एक कनी भी सिखाते ना तो जान देते, बोलते रहते, "जय जोहार संगवारी हो, जय जोहार संगवारी हो।" But I miss you, I miss you, I miss you so much. संगवारी हो, भाई बहनी के मया है ना, झगड़ा लड़ाई में नहीं रहे, झगड़ा लड़ाई के बाद भी रथे। मैं जानबूझ के ओला ना मारों, लड़ाई करों, ताकि मतलब ऐसे रिस रिस में नहीं होत रहे, बस मजाक से, मजाक मस्ती से। संगवारी हो, मोला अपन भाई मन के ना सुरता आ गिस, बहुत ज़्यादा रोना आ गिस हवे। फिर मैं ह वीडियो ला काट दूँ। ये हरे मोर छोटे भाई, देख सकते हो प्रियांशु, एडॉप्टेड है संगवारी हो ये ह, बट सबके चहेता है, बहुत प्यार करथे मोर घर के मन सब झने ला, और ये मोला सबसे ज़्यादा प्यार करथे। और मोर भाई भी है, मतलब दोनों भाई मोर ले छोटे है, दोनों कोई है, ये सबसे छोटे हरे। देख सकते हो संगवारी हो, ये है ना ब्लॉगिंग करत रहिस, बट आवाज़ नहीं से ना, तो मैं अपन वॉइस डाल दे हूँ। देख सकते हो, मोर सोना से भाई ये है ना, छोटे रहे ना, मतलब एकदम छोटे से, तो मोरेच करा चिपके रहे, मोरेच करा बहुत प्यार करे, मोला अभी भी बहुत प्यार करथे। और अपन जीजू के डांस ला तो अच्छा जानथे, मोर जीजू ऐसे डांस करथे करके, फोन लगाए, "जीजू, जीजू," ऐसे करके। बहुत मिस करथों संगवारी हो, इतना साल में जाए के मौका मिलिस हवे, लेकिन मोर वो जितना दिन के कमी रहिस संगवारी हो, ओतका दिन में मैं पूरा कर डारे हूँ। मोर बहुत अच्छा लगिस अपन परिवार से फिर से मिल के दोबारा वो जिंदगी ला जिया हूँ संगवारी हो मैं ह। तो